तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। अरे बेटा, दोनों भारी सुतत हस रे, हैं? अइसने सो गे हवस ते, हैं? कनी कंबल उम्बल तक ढाल लेतेस, कथरी वथरी ढाल लेतेस, त का हो जातिस? हैं? अइसने सोवत हस भारी पुरुर पुरुर। उठ ना रे, 9 बजे, काम धंधा में नइ जाबे, काम में नइ जात रे। ए, अम्मा, अम्मा, ए टूरा ना, काली कन डोडो हा टूरी सन बात करत रहिस मोबाइल में, काय कहत रहिस हे? कल मिलबे मोर दाई हा चुपचाप कहिके, 1 रुपया दिही तेला कहिके, दुनों झन आज पिपरमेंट चिचरबो, नड्डा खाबो के कहत रहिस हवय। या सही कहिस रे चिंगरी बेटा, कहूँ रे, देखा तो जाई, रोगहा टूरा डोडो हा कइसे काकर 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 टूरी मन सन गोठियावत हे, कोन पारा में वहाँ लग बेटी सन गोठियावत हवय, तेला देखा तो। अरे रे टूरा, उठ ना रे, उठबे नइ करत हस, रोगहा भड़वा नहीं तो। अब काय कहिस अम्मा बतावा, अउ तोर दाई जगह दू ठन का कहिथे मस्त बेलना रोटी, पराठा रोटी, आलू चाप बनाए के लाबे, तन दुनों झन खाबो, काम में जाबो, अइसे कहत रहिस हवय। डोडो भाई कइसन पात पात के सुतत हे, मैं पानी लावत हँव जगाए बर, वो पानी छिड़कबो ओकर मुंह में तन जागही। जा रे चिंगरी, जा लाबे, ए रोगहा उठबे नइ करत हे, पात पात के सुतत हे, एकदम मार जोर जोर से पादत हवय। रे डोडो, ते उठबे कि नइ उठस रे, बता, हैं, सोच भाई, काम में जाबे कि नइ करस, हैं? अउ काकर बेटी सन गोठियावत रहिस रे, हैं? उल्टा सीधा गोठियावत रहिस, कहत रहिस, इमू इमू करत रहिस कहिथे। हाँ, मैं काय कहे हँव? तहूँ काकर टूरी सन गोठियाहूँ महूँ? अम्मा, तहूँ उल्टा सीधा गोठियावत रहिथस, हैं? ए साले चिंगरी के बात में आके, कल तो मोला कहत रहिस मकर संक्रांति रहिस हवय, अउ सब्बो तिल लड्डू ला खा दिस कहत रहिस हवय। ले बता, हैं? अउ मोला काम में नइ जात हस का, त काम ह मिलबे नइ करत अम्मा, कइसे अब तोला बतावँव वो? कइसे रे? सबके टूरा मन ह तो काम में जात मस्त टिफिन धर के खाना पीना जात हवय, ओमन ला कइसे काम मिलत हवय? तोला काम नइ मिलत हे? रोगहा भड़वा नहीं तो काम में चोर करत हस, काम चोरी करत हस। हैं, तो शादी कर दूँ त तो डौकी लेकर कइसे पोसबे रे? बात ओकर नो हे अम्मा, बाहर बाहर आवत ना आदमी काम करइया तेला ना सेठ हा जादा रोजी देवत हो, अउ ये लोकल हन ना आसपास के जाथन काम करे बर तेला एक कम रोजी देथे अम्मा, तेकर सेती जाए के मन नइ लगे वो, वो तो वो गाड़ी के पुरतन हो जाथे। ले अम्मा, ते कहात हस, ते विश्वास तक नइ करत हस, काय बतावँव वो, 200 रुपया रोजी देथे, 100 रुपया पेट्रोल डलाथन, 50 रुपया गुटखा पानी, 50 रुपया बाचथे, तेला काय करबो बता ना, तेहिल तहूँ कहिथस, पैसा कौड़ी नइ देवत घर कुरिया म कहिके। अब मैं जात हँव, कहात हस ते भाई दूसरा काम ढूंढहूँ। काय ना डोडो बेटा, 50 रुपया ही कमा के लाबे, वही बहुत बड़े हो जाही रे। काय धनिया, मिर्चा, टमाटर ले बर ना पैसा हा नइ हे ते हो जाही बेटा, लाथस तेन हा रे। ले वो अम्मा, ते कहात हस ते मैं जात हँव, अउ तेहा कोन टूरी ल कहिथस, कोकर सन गोठियाथस कहिथस, ए साले बर चिंगरी के बात में मत आए कर अम्मा, मैं जात हँव। घर के दाई ददा मन ला बताबे, दाई बाबू ल बताबे, ते मन विश्वास करबे नइ करे, हैं? काम करे ल जाबे त बाहरी आदमी मन के जादा राज चलत हे, ओकर मन के जादा पेमेंट हे, एक कनिक विश्वास नइ करे गा, अपन खुद के बेटा पर विश्वास करे नइ धरे, ले बता। ओतेक गोहार पार पार के चिल्ला चिल्ला के टोटा नरेटी मोर बैठ गे, तभो ले मैं कहात हँव, अम्मा, बाहरी राज के जादा हवय वो, कमा धाय ल आय हवय, तेकर मन के पेमेंट जादा देथे, हमर मन के पेमेंट कम देथे के कहात हँव, तेमा विश्वास नइ करत, तेला देख ले। सही कहात हँव संगवारी हो, बतावा, काम उम करे ल जाथन त पेमेंट ह 300 रुपया हमला रोजी देथे, बाहर के काम करे ल आए तेमन ला 500 रुपया रोजी देथे, बता, हैं, बाहरी का कहिथे आए हवय काम धंधा करे बर, तेकर मन के पेमेंट जादा हे कि नइ हे? सेठ मन तक अंधा हवय गा, लोकल हवन तेला का कहिथे पेमेंट कम देथे अउ टाइमिंग ल एकदम कस के लेथे लोकल वाला जगह। एडवांस पानी मांगथन, तेमा का कहिथे लोकल वाला मन ला पैसा नइ देवय, वहू दिही त रो धो के 200 से 500 रुपया देथे, अउ बाहरी मन ह के मांगही, मोला 2000 पैसा चाहिए, त ओला 5000 दिही, एडवांस देथे, तेला बता, हैं? हमन ह त कहीं खेत के मूली ढेला नियन अइसे कस लागथे गा। चल भाई, कमाबे नहीं त बनही काला, तभो ले कतनो कन होवय भाई, जोन मिल जाय यार, तोन हे, लेकिन बहुत मजा नइ आवय भाई। टाइमिंग ला देखत हस, 12 बजे का कहिथे रात तक करे लगथे, 12 घंटा करे लगथे, अलकरहा काम करे ला करवाथे, देखत हस गा, हमन ह त करे नइ सकन, अइसे लागथे। हाँ भाई डोडो, कहाँ चले भाई? काम धंधा चलत नइ हे का यार तोर यार, एकदम चुपे चुप हस, मजा नइ आवत हे। काय बात हे भाई, चल ना काम उम खोजथन यार, काम उम में जाबो। काय ठेकला भाई, मोर मुंह बात ला छीन लियस भाई। चल रायपुर कोती जाबो यार, काम धंधा करे बर, साले ला 200 रुपया मिलही नहीं काबर। चल रे भाई जाबो यार, चल यार काम करे बर। 32 भाई दिखबे नइ करत भाई ठेकला, चल यार चलथन यार। दिल में बस गे ते जोड़ीदार, हंसी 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 के। का बात हे डामर भाई, भारी खुश हस? भौजी एको चुम्मा दे दिस का तोला रतिहा में कि एको झापट चट ला लगा दिस तोला? हाँ? काय केहेस 32 भाई? अरे यार, ते मुंह बात ला छीन लेथस यार। काय करबे ते, कइसे जान डरथस भाई? काय सेती ना भाई, बतावा डामर भाई, डोडो ह ना अपन बाई के दू चप्पल मार खाए हवय, त उही बात ला मोला बतावत रिहिस रे भाई, जाने डामर, हंसत रेहेंव गदगद गदगद, तइसने तेही आ गेस, अउ गाना गावत हस जोरदार, हंसी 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 के। अबे साले बत्तीस, मैं तोला कब केहेंव बे, मोर बाई ह दू चप्पल मार दे कहिके? साले कुछ भी, कुछ भी बोलत रही तेला देख ले भाई डामर, ऐं? उल्टा सीधा बात करत रही। मैं तोला कब केहेंव बे, बता, ऐं? ये ले ले, थोड़ा से मजाक भी नहीं कर सकों संगवारी मन से। देखे भाई डामर, ऐं? डोडो भाई ह, तभे कोई भी शक नहीं करही कि बता, ऐं? तिही ह भाई डामर, उल्टा सीधा का किथे बोलत हे कि कहाथे, मार खाए तभे का किथे कहात हवय, ऐं? मैं गेस एकदम तुक्का निशाना जैसे पकड़थंव, आदमी के बोली भाखा ल परख डरथंव। कैसे डामर, सही कहाथंव कि नहीं कहाथंव, बता, ऐं? काबर बाबा जी के तोला ना अंतर्यामी पता हे बत्तीस भाई, तेकर सेती तेहा कुछ भी बोल देथस। कैसे डोडो भाई, कोई गलत कहाथंव का? कोई शक हे का मोर बात में? हैं? साले बत्तीस, कुछ भी बोलत रहिथे भाई, बता, ऐं? उल्टा पुल्टा बोलत रहिथे। अउ तोर बाई ह मारही तबे कूला ल डंडे डंडा धर के का कहिथे गली खोर कुती निकलथे त, ततना बेर ते नहीं कहाच, ऐं? बता। ये दे, संगवारी मन इहीच रास्ता में बीच चौक में खड़े हवय। अब कैसे मुंह लेके जांव, ऐं? देखही तहू कही गा, कहाँ जात हस भाई डौका कहिके। अब ले बता, चुपचाप निकलथंव भाई, नजर अंदाज करत करत कमाए खाय ल जाहूं, काय करहूं महूं ह गा। कैसे डौका भाई, तेहा चुपे चुप, चुपे चुप बेग ला धर के तरी तरी मुसवा तक अस चपक चपक के रेंगत हस, ऐं? हमन ला का कहिथे नजर अंदाज करत हस, देखत हस भाई बत्तीस, कैसे डामर, देख तो डौका ला चुपचाप रेंगत हवय। भौजी दुनो ओकर मइके जात अइसे लागत हे, भारी ससुरार जात हस भाई डौका तेहा, ऐं बता। नहीं भाई डोडो, बत्तीस भाई, मैं ह ना कहूँ नहीं जात हंव गा ससुरार उसरार भाई। का दुख ला गोठियावंव तुमन ला भाई, घर में खाए पिए बर एकदम लाचारी हो गे हे गा, का दुख ला गोठियावंव भाई। तेकरे सेती कमाए खाए बर ना शहर जात हंव भाई। काय केहेस तेहा डौका भाई? हमन ला संगी संगवारी गांव के ये चिरई चुरगुन गाय गरवा मन सब तरस जाही, हैं? तोर बिगर ए गांव सुन्ना सुन्ना लागही। उल्टा सीधा बात मत कर भाई, तोला सरकार ह 35 किलो चावल देथे ना? भाई डामर, भाई डोडो, 35 किलो चावल में का होही गा छह झन परिवार में? अउ चल तो चावल तो ठीक हे, लेकिन निरमा, साबुन, तेल, फूल, कहीं साग सब्जी त लगही गा, वो कहाँ लाई भाई? अउ ते तो जानथस ना, पानी तको अच्छा गिर गे, गदगद ला पूरा धान पान तको ह नष्ट हो गे हे, त कहाँ पैसा आही? अउ गाँव में त कहीं काम मिलबे नहीं करा भाई, सुक्खा सुक्खा हो जाथे। अब 6 महीना बर कमाए बर कहीं जाए लगही यार शहर कुती भाई। त गाँव रही के भी तो काम कर सकथस भाई डौका, रोजगार गारंटी जा सकथस, काकरो घर खातू पाले बर जा सकथस, कुछ भी बनिहार कर सकथस, गाँव में जीवन यापन कर सकथस गा। हैं, कोई जरूरी हे घर ला छोड़ के जाना, गाँव ला छोड़ के जाना, अपन संगी मितवा ला छोड़ के जाना? हैं, पेट रोजी जिए बर जाना हे त, हैं? मैं ह कहत हंव भाई डौका, तोला कहीं नहीं जाना हे। तोर लिए काम ना, हमन रोजगार गारंटी में ना बोल के ना 10 रुपया एक्स्ट्रा बढ़ाय ल कहिबो यार, मास्टर रोल में चढ़ाय ल कहिबो। ते काबर टेंशन लेथस? सचिव ला तो बोल देबो, नहीं ते एहल बोलबो जी रोजगार सहायक ला कि भाई डौका ल ना 100-150 रुपया रोजी हवय, तेन 160 रुपया डालबे, अइसे बोल देबो। ते काबर चिंता करथस भाई डौका? हमन ला छोड़ के मत जा भाई, गाँव वाँव ले यार, अच्छा लागे नहीं भाई। देख भाई, संगवारी के मया में, दुख दर्द में ते मन ह कहत हव, अउ कहीं चीज बर खंग जी त बार बार मांगत थोड़े रहूं भाई, तुही मन ला अच्छा नहीं लगही यार। मांगत हे पैसा कौड़ी नहीं हे कहिके, सूजी पानी लगाए लगथे, दवाई खानी खाए लगथे भाई, ते मन ह जानत हव यार, हैं? तेल कैसे करंव बता भाई डोडो, जाए लगही शहर कुती यार, तुंहर मन के बात ला मैं ह रख लेतेंव, लेकिन मजबूरी हो गे तेकर सेती का दुख ला गोठियावंव भाई बत्तीस डोडो। बड़ दुखदाई होगे ये काम काज हा। बहुत दुखदायक काम होगे भाई, वाजिब में गरीब के कोई सुनवइया नहीं, अइसे लागथे यार। बाहर बाहर के काम करे बर आवत हे, मन ला पेमेंटो ज्यादा देवत हवय, पैसा ज्यादा देवत हे, 20,000, 30,000 देवत हे। अउ इहाँ के मन ला लोकल हवय, ते मन ला, ग्रामवासी मन ला का 5,000 से 10,000, ज्यादा ज्यादा से 11,000, ओकर से ज्यादा पैसा नहीं देवय भाई। इहाँ के सेठ मन ह तक का कहिथे, पूरा बाहर के मन ला ज्यादा पेमेंट देथे, त काज करही, जाए लगही। जा भाई डौका, ते आराम से काम वाम करबे, फोन उन लगाबे भाई, बने पैसा उसा कमाबे तोर घर बर भाई। त संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन वीडियो ल देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो।